छत्तीसगढ़िया ओलंपिक ल लेके अब एक नया विवाद शुरू। मामला म सियासी बयानबाजी भी शुरू। अब खिलाड़ी मन ले भरवाए जावत हे एक फार्म, जेमा लिखाए हे के आयोजन म कुछ हो जाही त ओकर जिम्मेदार होही खुद। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र मल्हार चौकी क्षेत्र म दू बाइक म जबरदस्त टक्कर ले पिता के हो गइस मौत। बेटा हे गंभीर रूप ले घायल। महाराष्ट्र ले दीपावली पर्व मनाए बर घर आवत बेटा ला पिता ह गए रहिस लेहे, वापस गांव लहुटत बेरा होइस हादसा। दीपावली तिहार म ग्रामीण क्षेत्र के महिला मन गोबर ले आकर्षक इको फ्रेंडली दिया बना के बाजार म आए चाइनीज दिया ला देवत हे टक्कर। कोरबा के कटघोरा जननी महिला संकुल संगठन द्वारा बनाए गए गोबर के दिया के बाजार म हे काफी मांग। बिलासपुर के मस्तूरी थाना क्षेत्र म एक टीचर दिन दहाड़े उठाईगिरी के होइस शिकार। एक्टिवा के डिक्की ले बदमाश मन 75,000 रुपया कर दिहिन पार। टीचर बैंक ले पइसा निकाल के गए रहिस परिचित के घर। परिचित ले मिल के बाहिर निकले म डिक्की ले पइसा रहिस गायब। जांजगीर चांपा के बिर्रा थाना क्षेत्र म पुलिस ह 84 लाख रुपया के कीटनाशक दवाई करिस जब्त। कीटनाशक दवाई लुटइया पिता अउ बेटा गिरफ्तार। वारदात म इस्तेमाल कार ल भी पुलिस करिस सीज। दंतेवाड़ा म एनएमडीसी के ठेका श्रमिक मन कंपनी के खिलाफ एक बार फेर खोलिस मोर्चा। ठेका श्रमिक मन ल दिवाली के नइ दिए गए हे बोनस। बोनस के मांग ल लेके किरंदुल म ठेका मजदूर मन काम करिस बंद। एनएमडीसी ल होइस काफी नुकसान। दंतेवाड़ा ले नकुलनार जवइया मुख्य मार्ग के बीच गंजेनार गांव के पांडुपारा म सड़क म युवक के लाश मिले ले क्षेत्र म फैलिस सनसनी। युवक के सिर के पाछू धारदार हथियार ले करे गए हे वार। मृतक के हुंगाराम भास्कर के रूप म होइस शिनाख्त। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के छिपछिपी गांव के झगराखांड थाना क्षेत्र म नर्स के संग सामूहिक रेप के आइस मामला। युवती ल बांध के करे गइस रेप। 24 घंटा के भीतर चार आरोपी गिरफ्तार, एक आरोपी हे फरार। धमतरी के दुगली पुलिस ह देर रात गांजा तस्करी करइया तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। उंकर तीर ले कुल 48,450 रुपया के गांजा अउ बाइक जब्त। आरोपी मन के खिलाफ एनडीपीएस एक्ट के तहत करे गइस कार्रवाई। रायपुर ले जगदलपुर कति जावत महिंद्रा ट्रेवल्स के बस ह खड़े ट्रक ल मारिस टक्कर। बस म सवार पांच लोगन होइन घायल। बस ड्राइवर के लापरवाही ले होइस सड़क हादसा। फरसगांव थाना क्षेत्र के अंतर्गत मस्सू कोकोड़ा तीर होइस सड़क दुर्घटना। जम्मो लोगन के इलाज फरसगांव अस्पताल म हे जारी। धमतरी के नगरी रामनगर जंगलपारा म भगवान राम के भव्य मूर्ति के होइस स्थापना। स्थापना मौका म रामनगर के माई लोगन मन ह भव्य निकालिन शोभा यात्रा। शोभा यात्रा म श्री राम के जयकारा करत नगर के मुख्य रद्दा ले होवत पहुंचिस रामनगर। रामनगर म नवा बनाए मंदिर म पूरा विधि विधान से भगवान श्री राम के मूर्ति ल करे गइस स्थापना। स्थापना के बाद होइस प्रसाद वितरण। पूरा कार्यक्रम म रामनगर वासी अउ नगर पंचायत के रहिस सहयोग। धमतरी के विकासखंड नगरी म अध्ययनरत दिव्यांग छात्र मन के आकलन शिविर, जेमा छात्र मन के होइस मेडिकल चेकअप। आकलन के आधार से छात्र मन ल समग्र शिक्षा विभाग द्वारा करिन उपकरण प्रदान। शिविर म जेन छात्र मन के प्रमाण पत्र नइ बने हे, ओ छात्र मन के बनाए गिस प्रमाण पत्र। शिविर म करीब 150 छात्र मन होइन लाभान्वित। शिविर म अभिभावक मन ल आए जाए बर दिए गइस मोटर किराया। दुर्ग के पुलगांव थाना क्षेत्र म स्थित पुलगांव होलसेल कपड़ा मार्केट म एक साथ चार दुकान म होइस चोरी। चोरी के घटना ल अंजाम दिहिस एक ही आरोपी। चोरी करत चेहरा सीसीटीवी कैमरा म होइस कैद। एक रात म चार दुकान म घुस के करिस चोरी। अलग-अलग दुकान ले 7 लाख कैश करिस पार। जांजगीर चांपा के डिपरीपारा म होए हत्या के आरोपी ल गिरफ्तार करे म पुलिस करिस सफलता हासिल। 18 अक्टूबर के बालाराम गोड़ अपन घर ले निकले रहिस संझा 7 बजे। 2 दिन के बाद ओकर लाश मिलिस झाड़ी म। जमीन के कब्जा ल लेके चलत विवाद म ईंटा ले सिर म बार-बार वार कर उतारिस मौत के घाट। चचेरा भाई ल पुलिस करिस गिरफ्तार। रायपुर एंटी क्राइम अउ साइबर यूनिट के टीम ह लगभग 40 लाख रुपया के गुम होए मोबाइल फोन ल ढूंढ के मोबाइल फोन स्वामी मन ल करिस वापिस। दीपावली परब के पहिली 151 नग गुम मोबाइल फोन रिकवर करके मोबाइल फोन स्वामी मन ल करे गइस वितरित। टीम ह महाराष्ट्र, ओडिशा, झारखंड, उत्तर प्रदेश अउ मध्य प्रदेश राज्य म चलत मोबाइल ल भी करिस रिकवर। पर्यटन ल बढ़ावा देहे बर आईआरसीटीसी के द्वारा स्वदेश दर्शन स्पेशल 3 टूरिस्ट ट्रेन पैकेज के आयोजन, जेला लेके आईआरसीटीसी के अधिकारी मन प्रेस क्लब पहुंच के पत्रकार मन ले करिस वार्तालाप अउ दिहिस विस्तृत जानकारी। पहली ट्रिप म दक्षिण भारत के तिरुपति, मदुरै, रामेश्वर, उहें दूसर ट्रिप म ग्रैंड टूर ऑफ गुजरात के भुज, कच्छ के रण, द्वारका अउ सोमनाथ के अलावा तीसर ट्रिप म हॉली रामायण यात्रा म अयोध्या, सीतामढ़ी, जनकपुर अउ बस्तर समेत अन्य स्थान के कराए जाही दर्शन। हर क्षेत्र के टूर बर अलग-अलग यात्रा शुल्क करे गए हे तय। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।